नेशनल प्रेस क्लब साल 2025 जी चूंड में जावेद उस्मान बिजानी सदर ऐं बिजार खान जाफ़री जनरल सेक्रेटरी मुंतखब थी विया। करमपुर नेशनल प्रेस क्लब साल 2025 जी चूंड इजलास जो आगाज़ तिलावत कलाम पाक सां कयो वियो। चूंड इजलास लेखक ऐं अदीब सैयद वाजिद अली शाह बुखारी जी सरबराही में थी गुज़रियो। सैयद वाजिद अली शाह बुखारी क़दीम ऐं जदीद तर्ज़ सहाफ़त ते मुख़्तलिफ़ तारीख़ी हवालनि सां मुनज़्ज़िम ऐं जामियो लेक्चर पिणु ॾिनो। समूरे सहाफ़ी दोस्तनि जी इतफ़ाक़ी राय सां सीनियर सहाफ़ी जावेद उस्मान बिजरानी खे सदर ऐं बिजार खान जाफ़री खे जनरल सेक्रेटरी मुंतखब कयो वियो, जॾहिं त सोनो खान निंदवाणी सरपरस्त आला जगजीवन राम सीनियर नायब सदर, अर्ज़मुन जाफ़री नायब सदर, शरबत अली जाफ़री जॉइंट सेक्रेटरी, फैज़मुन बिजानी फिनांस सेक्रेटरी, मियांदास बिजानी प्रेस सेक्रेटरी ऐं अली अहमद शेख ऑफिस सेक्रेटरी तौरु मुंतखब थी विया, जॾहिं त एजाज़ अली शेख, शबीर अहमद जाफ़री ऐं अब्दुलसत्तार जाफ़री खे एज़ाज़ी मेंबर तौरु शामिल कयो वियो। सैयद वाजिद अली शाह बुखारी ऐं फ़ाइक़ अली बप्पड़ ऐं ॿियनि पारां करमपुर नेशनल प्रेस क्लब जे नई मुंतखब उहिदेदारनि खे मुबारकूं पिणु ॾिनियूं। आख़िर में करमपुर नेशनल प्रेस क्लब जी कामयाबी लाइ ख़सूसी दुआ पिणु घुरी वई।